एक समय रहय जब कुरुद के नाम ह पूरा छत्तीसगढ़ म स्वच्छता के नाम म चर्चा के विषय बने रहय अउ पूरा छत्तीसगढ़ म हमर कुरुद, स्वच्छ कुरुद के तुलना राजधानी रायपुर ले करे जाय। लेकिन नगर पंचायत कुरुद द्वारा पूरा नगर के कचरा ला कन्हारपुरी रेलवे क्रॉसिंग पास सड़क के किनारे म ही फेंक दिए गए हवय। कचरा ह पूरा सड़क म आ गे हे। मुख्य मार्ग कन्हारपुरी, भुसरेंगा, बगौद, चोरभट्ठी के ग्रामीण अउ राहगीर मन सड़क म नाक बांध के चलत हे, काबर के दुर्गंध के कारण बहुत बड़े बीमारी होय के आशंका हे। नगर पंचायत कुरुद के स्वच्छता के नाम म कुरुद के स्वच्छता के स्वाभिमान ला हानि पहुंचावत हे। नगर पंचायत कुरुद ह कचरा ला लेके गंभीर नइ हे। जनता मन जल्द ले जल्द कचरा के उचित भंडारण के मांग करत हे। बरसात के मौसम म अगर समय म कचरा के उचित भंडारण नइ करे जाही, तब तक गांव अउ राहगीर मन में महामारी फैले के डर हवय। जब एखर संबंध म नगर पंचायत सीएमओ लाल सिंह मरकाम ले हमर संवाददाता रुपेश साहू जानकारी लिस, तब सीएमओ बताइस के कचरा के भंडारण गलत होय हे, ओला जल्द ले जल्द साफ करवा दिए जाही। भाई, रोड बहुत गंदा है और ये नगर पालिका वाला मन ही रोडे में डाल देथे। हाँ, दूर में डालना चाहिए कि नहीं? हाँ। लापरवाही बरत हे। हाँ, रोड में रख दे ना, रोड के साइड में एकदम रोडे में। का का दिक्कत आत हे? अरे, चलने वाला मन ला सब ला दिक्कत है, बदबू करत है, हाँ, जानवर ला, इंसान ला, हाँ, हर चीज में तकलीफ है रेंगे बर। ये गाड़ी मोटर भी आ जाथे तो ये डहान रोड भी जगह छोटे हो जाथे। जानवर है, इंसान है। नगर पंचायत वाला मन यहाँ ला के कचरा डाल देथे रोड ऊपर, आए जाए में बहुत गंदगी है, बदबू मारत यहाँ पर। तो थोड़ा दूर में डालना चाहिए, या इसको व्यवस्था अलग जगह करना चाहिए। हाँ, नगर पालिका वाला पूरा लापरवाही से एकर ला के डाल देथे कचरा ला, ढंग से एकर बारे में ध्यान नहीं दे, पूरा रोड ऊपर ला के डाला कचरा। पूरा आए जाए में रोड में एकर बहुत तकलीफ है, बहुत बदबू करथे। कुरुद नगर पंचायत जो कचरा डाल देता है यहाँ गांव में, उससे ग्रामीणों को बहुत समस्या होती है। ये रोड में भी चलने से बहुत समस्या होती है, जिससे कीटाणु आते हैं, फिर बीमारियों का भी खतरा बढ़ गया है गांव साइड। और रात में कुत्ते, हाँ, बहुत सारा रहता है। बहुत कुत्ते रहते हैं, रात में रोड में। जिसके कारण रोड में चलने में परेशानियां होते हैं, रात में भी नहीं चल सकते। बदबुआं आती है और पास ही रोड के जस्ट किनारे कचरा के कारण हम लोग को बहुत समस्या का दिक्कत रहता है रोज। जेन कुरुद के नाम ला पूरा छत्तीसगढ़ में स्वच्छता के नाम ले सराहे जाए, वो कुरुद में आज का होत हे? नगर पंचायत कुरुद द्वारा कचरा के भंडारण कन्हारपुर रोड रेलवे क्रॉसिंग के पास करे जाथे, जेकर स्थिति आज का हे, ओकर तस्वीर आप ला दिखाए जात हे। आप देख सकथो कि कैसे नगर पंचायत कुरुद के लापरवाही आज प्रकाश में आत हे। देख सकथो कि कैसे पॉलीथीन कूड़ा करकट ला रोड में ही डाल दे गे, जेकर से आए जाए में लोगन मन ह बहुत ही शर्म सा महसूस करथे और बदबू के कारण नाक में कपड़ा लपेट के ही गुजरथे। आप ला बता दें कि ये नगर पंचायत के ऐसे लापरवाही है, जेकर से जनता मन ला जो है बहुत ही कठिनाई के सामना करना पड़त हे। अब देखना ये होही कि का स्वच्छता के नाम म कुरुद नगर पंचायत ऐसी टाइप के काम करत रही या एमे कुछ सुधार करही। कैमरा पर्सन सूरज सिन्हा के साथ रुपेश साहू, न्यूज़ 36।